का चीज अच्छा लगिस पिक्चर में आप मन सबसे ज्यादा? सब वो पिक्चर, सब कहानी मन बढ़िया लागिस हे। पारिवारिक है फिल्म? हाँ, पारिवारिक। कुछ वल्गैरिटी नहीं दिखाए, गंदा सीन नहीं थोड़ी दिखाए? नहीं, नहीं। पारिवारिक है ना? का चीज ज्यादा अच्छा लगिस पिक्चर में आप मन ला? बहुत अच्छा लगा। काकर काम अच्छा लगिस हे? मन कुरैशी, दीपक साहू या लक्षित झांझी? ये नया लगिस छइहां भुइयां 3 में। एमा? हाँ। तो वकील के जो फैसला है ना, हाँ। एकदम सही के पक्ष लिस अपन दादा के खिलाफ जाते हुए। अच्छा। ये बहुत अच्छा लगिस। अच्छा, फिल्म पॉलिटिक्स ला टच करे के कोशिश करे हे, ओमा कतना कामयाब हो पाइस? पीछे हवे। बहुत बढ़िया है पिक्चर, हर आदमी ला, हमर छत्तीसगढ़िया मन ला, हर आदमी ला आना चाहिए, बहुत अच्छा पिक्चर। है ना? का संदेश देना चाहत हे मूवी? ये पिक्चर में दो भाई का अच्छा मिलान बना है, मतलब भाई मन ला कभी अलग नहीं रहना चाहिए, भाई भाई जो जोड़ी है, बहुत अच्छा जोड़ी है। अच्छा। हाँ। 5 में से कितना स्टार दिया आपने? मैं पूरा कैसा लगा मूवी आपको? बहुत अच्छा लगा भैया। हाँ, किनका रोल आपको ज्यादा मजा आया मूवी में देखने के लिए? मन दीपक कुरैशी, साहू भैया। दीपक साहू। हाँ, उसी का कुछ कहना चाहेंगे दीपक साहू को तो बोल सकते हैं, वो देखेंगे, उन तक वीडियो पहुंचा दूंगा मैं। मैं आपकी बहुत बड़ी फैन हूँ। अच्छा। हाँ, थोड़ा सा वो लोग भी रहते ना, थोड़ा ज्यादा मजा आता और मूवी। लेकिन अब दीपक ही साहू थे तो थोड़ा अच्छा लगा, न्यू हीरो थे उनका, तो वो ठीक था उनका। हाँ का। हाँ। बहुत अच्छा एक्सपीरियंस गिस मूवी ला देख के। अच्छा। का चीज सीखे ल मिलिस तोला? सीखे ल मिलिस, हाँ। ओइल नहीं सीखे ल मिलिस। ठीक, ठीक, ठीक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमन देखे ला हवन मोर छइहां भुइयां 3, जो कि सतीश जैन निर्माता निर्देशक है मूवी के, और एकर पार्ट 2 पिछले साल आ रहिस हे, एक पार्ट 3 लेके आए हे। जो पार्ट 2 है वही कहानी ला आगे बढ़ाते हुए लेके आए हे। और मूवी में आप मन ला जैसे कि जानत होइहा, दीपक साहू, मन कुरैशी, दीक्षा जायसवाल, एल्सा घोष, अंजलि मैम और ए दारी एक नवा कैरेक्टर लॉन्च करे हवय लक्षित झांझी और इशिका यादव। अब देखबो मूवी में का नया चीज देखे ला मिलही हमन ला। और आप मन देख सकत है, एती थोड़ा दिखाना चाहिए, हमर कोरबा के निहारिका टॉकीज है, जहां पब्लिक मन भर भर के मूवी ला देखे आए हुए हैं। एकर पहले मूवी मन देख के निकल चुके हैं एक शो, और बहुत ही ज्यादा भीड़ चलत है, हाउसफुल चलत है सबो थिएटर में छत्तीसगढ़ के। तो हमन कोरबा के निहारिका टॉकीज में आए हवन, यहाँ के पब्लिक मन के रिव्यू ले ला कि ओमन ला पिक्चर कैसे लगिस, और बने रहा हमारे साथ, आप मन ला दिखाबो। आप मन देख सकत कितना ज्यादा भीड़ है, बहुत ज्यादा भीड़ है। ले दे के टिकट मिलत है जनता मन ला, और पब्लिक का रिव्यू अभी दिखाबो जो जनता मन देख के निकलही। कैसे लगिस भाई, आप मन बताओ। एक नंबर लगिस भैया। का अच्छा लगिस मूवी में आप मन ला? मोर ये पारिवारिक लगिस, पारिवारिक लगिस। हाँ। गाना वाना कैसे रहिस हे? गाना वाना सब बढ़िया रहिस। और हीरो हीरोइन के काम? हीरो हीरोइन भी एकदम ठीक रहिस हे। ठीक है, पैसा वसूल है? हाँ, पैसा वसूल। 5 में से कितना स्टार दिया? 5 में से 4। 5 में 4। धन्यवाद भाई। का चीज अच्छा लगिस पिक्चर में आप मन सबसे ज्यादा? सब वो पिक्चर, सब कहानी मन बढ़िया लागिस हे। पारिवारिक है फिल्म? हाँ, पारिवारिक। कुछ वल्गैरिटी नहीं दिखाए, गंदा सीन नहीं थोड़ी दिखाए? नहीं, नहीं। पारिवारिक है ना? हाँ। एक्शन, एक्शन मूवी, गाना ना कैसे लगिस? हाँ, अब एको जगह रथे गा। ऐसे? एको प्यार मोहब्बत दिखाइस हे जगह? हाँ हो, एको जगह रथे तो सब हंसाए गुदगुदाए में कामयाब होइस? हंसा पाइस पिक्चर ह? हाँ। हाँ, ठीक, ठीक। आप बताओ तो कैसे लगिस? ठीक लगिस? आप बताओ, बताओ, आप मन बताओ, कैसे लगिस बताओ? बहुत अच्छा लगिस। का चीज ज्यादा अच्छा लगिस मूवी में? कौन ला देखे ला आ रहा सबसे पहले? सब मजा आइस। कौन ला देखे आ रहा आप मन पिक्चर में? हीरो हीरोइन के नाम? सभी जना देखे? सभी हीरोइन। 5 में से कितना स्टार दिया आप मन? 5 में 5 स्टार दिया। मूवी गाना कैसे रहिस हे? सब अच्छा लगिस। अच्छा, अब कुछ कहना चाहिए डायरेक्टर, हीरो हीरोइन ला तो बोल सकते हैं। पारिवारिक पिक्चर अच्छा है। समझौता के लिए भी मतलब बताए गए हैं, राजनीति भी है, सब है। ठीक, ठीक। हाँ, अच्छा, दीपक साहू ला देखे ला रहा? कुछ कहना चाहिए था? अच्छा, साहू साहू भाई भाई ऐसे कहा था का? अच्छा, ठीक, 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 धन्यवाद। भैया का कैसे लगिस पिक्चर आप मन ला? बहुत बढ़िया। थोड़ा रुक जाओ, का चीज अच्छा लगिस पिक्चर में आप मन ला? पिक्चर में सभी चीज अच्छा है। सभी चीज अच्छा है। जी। पूरा पारिवारिक है? पारिवारिक। पैसा वसूल है? पैसा वसूल। गाना वाना कैसे रहिस हे? सब सही, बढ़िया। सही रहिस हे? 5 में से कितना स्टार दिया आपने? 5 देबो। 5 दिया? पूरा। ठीक। भैया थोड़ा बताना चाहिए कैसे लगिस पिक्चर? अच्छा ठीक है। हाँ बता, बता कैसे लगिस? ऐसे आधा से ज्यादा डराथे यार एमन। थोड़ा बताइए कि दीदी कैसे लगिस? बहुत अच्छा। क्या चीज ज्यादा अच्छा लगिस पिक्चर में आप मन ला? बहुत अच्छा लगा। काकर काम अच्छा लगिस हे? मन कुरैशी, दीपक साहू या लक्षित झांझी? दोनों जने का। दोनों जन के? थोड़ा बताएंगे क्या, कैसा लगा? बहुत अच्छा मूवी। क्या चीज अच्छा लगा मूवी में आपको ज्यादा? इसमें तो दीपक साहू का यानी कि रोल ही अच्छा लगता है। हाँ। और उसी के लिए हम लोग आए थे देखने। अच्छा, तो इसमें मूवी में बोल रहे हैं डबल रोल किया है, ऐसा सही है? हाँ, डबल रोल है। डबल रोल है? हाँ। और बाकी मन कुरैशी और उन लोगों का नहीं है, तो थोड़ा सा सैड लगा कि उन लोग नहीं थी। अच्छा, डेथ कर दी। हाँ, इसलिए। अच्छा। हाँ, थोड़ा सा वो लोग भी रहते ना, थोड़ा ज्यादा मजा आता और मूवी। लेकिन अब दीपक ही साहू थे तो थोड़ा अच्छा लगा, न्यू हीरो थे उनका तो वो ठीक था उनका भी। अच्छा, तो कैसा काम लगा लक्षित झांदिया और जो इशिका यादव है इस मूवी में? सभी का ठीक था। हाँ। सभी का अच्छा था, लेकिन सबसे ज्यादा बेस्ट दीपक साहू सर का दीपक साहू को लगा। तो 5 में से कितना स्टार देंगे आप? हाँ? 5 में से कितना स्टार देंगे मूवी को? मैं 5 में से 5 ही दूंगी, क्योंकि बहुत अच्छा लगा जी, thank you, thank you. थोड़ा भैया बताइएगा, कैसे लगिस आप मन? अगर रुके बढ़िया था तो बता भाई, कैसे लगिस? बहुत मस्त रहिस गा, बहुत मजा आइस देखे के बाद। हंसाए गुदगुदाए में कामयाब होइस मूवी ह? हाँ गा। हाँ। बहुत अच्छा एक्सपीरियंस गिस मूवी ला देख के। अच्छा। का चीज सीखे ल मिलिस तोला? सीखे ल मिलिस, हाँ। ओइल नहीं सीखे ल मिलिस। ठीक, ठीक, ठीक। क्या हो गया, नहीं बोलना है क्या? हाँ, ठीक, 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 कोई दिक्कत नहीं। त संगवारी हो, देख सकत हवा, जो पब्लिक मन देख के निकलिस अभी ऑडी 2 ले, अउ मन के प्रतिक्रिया कैसे रहिस मूवी ल देख के, सबके अलग-अलग प्रतिक्रिया है। कोई मन ला बहुत ज्यादा अच्छा लगिस, कोई मन ला कुछ-कुछ एक्टर एक्ट्रेस के काम सही नहीं लगिस बोलत हे। त सबके एकदम रियल एंड रॉ रिव्यू आप मन ला हमर चैनल में देखे ल मिलही, और बहुत सारे जनता मन ला हम रिव्यू लेके आप मन ला दिखाबो कि ओमन ला का कहना है पिक्चर के बारे में। और हम भी पिक्चर ला जाके देखत हन अभी। हवा कैसे लगिस पिक्चर? हाँ, और बताओ, का चीज अच्छा लगिस पिक्चर में दारी? ये दारी का चीज नया लगिस छइहां भुइयां 3 में? एमा? हाँ। तो वकील के जो फैसला है ना, हाँ। एकदम सही के पक्ष लिस अपन दादा के खिलाफ जाते हुए, अच्छा। ये बहुत अच्छा लगिस। अच्छा, फिल्म पॉलिटिक्स ला टच करे के कोशिश करे हे, ओमा कतना कामयाब हो पाइस? बहुत कामयाब है। बहुत कामयाब हो। पैसा वसूल हे मूवी ह? पैसा वसूल हे मूवी, पूरा फुल्ली पैसा वसूल हे जी। ऐसे कुछ अउ कहना चाहत हो, कह सकत है हीरो हीरोइन सब देखी? नहीं, नहीं, और बस। 5 में से कितना स्टार दिया आपने? 5 में 5, फुल रेटिंग। फुल रेटिंग। फुल रेटिंग। धन्यवाद। हाँ। आ जाओ, आ जाओ, क्या डर रहे हो क्या? नहीं डरोगे तो कोई दिक्कत नहीं है, हाँ, नहीं लेंगे, नहीं शूट करेंगे, जाओ। थोड़ा दाई बताइए का कैसे लगिस पिक्चर आप मन ला? हाँ। बताइए ना तो, बताओ कैसे लगिस, का चीज अच्छा लगिस पिक्चर? अच्छा लगिस पिक्चर ह। हंसाए गुदगुदाए में कामयाब होइस? हाँ। मजा आइस? हाँ, ठीक। पैसा वसूल लगिस? नहीं, पैसा। थोड़ा भैया बताइए का कैसे लगिस? बहुत जबरदस्त पिक्चर भैया, सतीश जैन के पिक्चर है तो धमाका ही रहते हैं। वो ब्रांड के नाम है। ना, ब्रांड नाम है। आप मन देख सकत हो जनता ला कितना खींचे है भाई। बहुत बढ़िया है पिक्चर, हर आदमी ला, हमर छत्तीसगढ़िया मन ला, हर आदमी ला आना चाहिए, बहुत अच्छा पिक्चर है ना। का संदेश देना चाहते हैं मूवी? ये पिक्चर में दो भाई का अच्छा मिलान बना है, मतलब भाई मन ला कभी अलग नहीं रहना चाहिए, भाई भाई जो जोड़ी है, बहुत अच्छा जोड़ी है। अच्छा। हाँ। 5 में से कितना स्टार दिया आपने? मैं पूरा 5 में 10 देता हूँ भैया, 10 में 10 देता हूँ मैं। ऐसे? हाँ। धन्यवाद भैया। हाँ। अब चल बोलो माँ बाप अभी आने वाला है 2, वो अच्छा। पिक्चर ला मैं वो बोला सब गलत है, बढ़िया, बढ़िया। दीदी थोड़ा बढ़िया का कैसे लगिस आप मन? नहीं बोलना चाहते, जो बोलोगे वो उसी के लेंगे, कोई दिक्कत नहीं। बोलोगे? कैसा लगा मूवी आपको? बहुत अच्छा लगा भैया। हाँ, किनका रोल आपको ज्यादा मजा आया मूवी में देखने के लिए? दीपक साहू भैया। दीपक साहू। हाँ, उसी का कुछ कहना चाहेंगे दीपक साहू को तो बोल सकते हैं, वो देखेंगे, उन तक वीडियो पहुंचा दूंगा मैं। मैं आपकी बहुत बड़ी फैन हूँ। अच्छा, तो दीपक साहू का मूवी में डबल रोल बताए, हम बताते हैं, क्या सच है? अच्छा। तो आप रिवील कर रहे हैं। तो मूवी पैसा वसूल लगा आपको? अच्छा लगा मूवी। हंसाने गुदगुदाने में कामयाब हुआ? हाँ। स्टोरी बांधे रखा, कहीं भी बोरिंग तो नहीं किया? नहीं, नहीं, अच्छा लगा। अच्छा, 5 में से कितना स्टार देंगे? भैया। दाई, थोड़ा बताइए का, कैसे लगिस पिक्चर? मस्त लगिस। आओ, आओ, नीचे आओ। ये हमर दाई एक झन देख के निकलिस, कैसे लगिस पिक्चर आप? बहुत मस्त लगिस। है ना? हाँ। तो सिर्फ सतीश जैन के मूवी आहे बोल के देखे आए आप मन? हाँ, ओकरे बाद। एकर पहले आप मन जो छइयां भुइयां पहले पार्ट आ रहिस तब ले देखे आ रहे? हाँ, हाँ, सब ले देखथन। हाँ। तीसरा भी देख डारेन। अच्छा। और दो बार, तीन बार भी देखथन। ऐसे? हाँ। तो इतना मजा आथे आप मन ला? हाँ, बहुत अच्छा लगिस। पारिवारिक लगिस मूवी ह? मस्त। है ना? कुछ भी एमा गंदा सीन वीन ऐसे नहीं, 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 बहुत अच्छा। है ना? हाँ। और हंसाए गुदगुदाए में कामयाब होइस? सब बढ़िया है। सब गाना वाना, सब फिल्म? सब मस्त है। अच्छा, 5 में से कितना स्टार दिया आप मन? तो कितना अच्छा लगिस, 5 में से कितना स्टार दिया? बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस। अच्छा, तो ये पूरा एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट। वो वाला डायलॉग हमर दाई मार दिस। थोड़ा बताइए का, बताओ, बताओ। अच्छा लगिस, पारिवारिक रहिस। हाँ, ठीक, धन्यवाद। बोलेंगे कि कैसे? नहीं बोलेंगे, ठीक। संगवारी हो, एक बार फिर सतीश जैन के जलवा पूरा छत्तीसगढ़ में चल चुके हे। लगभग हर सिनेमा हॉल के यही हालत हे जो कोरबा में होए हवय। पूरा हाउसफुल चलत हे। मोर देख सकत ह पसीना छूट गे संगवारी हो। रिव्यू लेत लेत इतना ज्यादा संख्या में जनता मन आए हवय पिक्चर ला देखे बर, और मन दो दो तीन तीन बार देखथन हमन ऐसे बोलत हे। हालांकि फिल्म अभी कले लगे हे, ओमन दो दो तीन तीन बार, कई झन ऐसे बोलिस कि जो पहला पार्ट है ओला यूट्यूब में देखे ओमन, ऐसे करके बतात रहिन जनता मन। तो ये जो सतीश जैन जो ब्रांड बन चुके हे, ओकर पिक्चर आइस, मतलब एकदम पारिवारिक हमन जाके देख सकत हन। ये मन म ठान के आप मन देख सकत हन, ऑटो, टेम्पो, जीप, मार्शल भर भर के गांव, एकदम ग्रामीण इलाका मन से भी पब्लिक मन देखे ला आत हवे। तो मोर छइयां भुइयां ऑलरेडी एक ब्रांड बन चुके हे, जो कि अभी तीसरा पार्ट लेके आ चुके हे हमर सतीश जैन सर ह, और फिल्म ला बहुत मया दुलार प्यार मिलत हे और फिल्म ह 2 दिन के अंदर ही अपन लागत ला कवर कर लिही, इतना उम्मीद हवय, काबर कि मूवी बहुत दमदार चलत हे और एमा दीपक साहू ला बहुत ज्यादा सराहत हवय जनता मन, और फुल ओकर जितना चाहने वाला है ओमन खूब तारीफ करत हे। बहुत झन मिलिस मतलब दीपक साहू के हमर चाहने वाला। तो दीपक भाई, हमर वीडियो देखत होबे तो डेफिनेटली कमेंट करके शाउट आउट दे देबे जितना भी तोर चाहने वाला है, है ना। और हम भी मूवी ला देख के निकले हन, बहुत मजा आइस, बांधे रखिस मूवी मा। और भी मैं ज्यादा रिवील नहीं करना चाहत हूँ, स्पॉइलर नहीं दूँ, आप मन जरूर जाके अपन नजदीकी सिनेमाघर मा देखव, मजा लो, पूरा पैसा वसूल मूवी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर चैनल सब्सक्राइब कर देव संगवारी हो।